सब बराती साज भैया खमसा। एकदम बिल्कुल सब गाड़ी में सेट छै। चला। आगे माँ आइयो भैया खमसा, सब सर समाज बराती जाए के लिए तैयार छो कि नहीं? एकदम बिल्कुल ठीक छै भाई। आदि तैयार नहीं थे टोटल बाघ हरिणी हुला देने भैया खमसा, ताकि डर के मारे अवश्य तैयार भाई थे। डरना नहीं छे, बराती सब कह दे। एकदम बिल्कुल नहीं, डरना नहीं छै। जब तक जब हम चांद पर जाकर झंडा हिंदुस्तान के फहरा दिलिए, बहरा गोढ़िन कौन गली में छै? जहिना हमरा भरोरा कुछ जल कर लकैया, बुढ़िया के राख नहीं बना दी तो हमारा नाम नहीं नरेंद्र मोदी। हाँ हाँ भैया खमसा। चलिए। चूंकि अवश्य शादी के बदला दुरागमन में सजा लेबे भैया खमसा। बुढ़िया के भी शादी तुरंत वही चाचे से करेबै, चुमोनिया तो चुमोनिया चल। आगे तोहरे सुमारी के दई। नव सासुरा हरियो, अब राजा ते बखारी या हे माँ आता की आह माता कमला, तो सवेर के सात सबराती साजिए राज बकरी शहर। आइ देखने छै बुढ़िया कितना जादू जाने छै। तोहरै सुमारी के है राजा बखारी के। आजु दिन चाल लौगे माइयो। आ दुलारा रे साजा बारै ने, अब ते बरी यकिया न भैया रे खवासिया राज बखारिया के ने। आहा भैया खमसा। आसनैया मेरा नंद रे दुलारा रे ये का गोसन, आजू दिना चूमा लौना भैया रे खवासिया कोसा दोसर भौजी। भैया कसर कोसर हरा दिया चूमा लौना रे खवस उठी पोखरिया हो रे। आहा भैया खमसा, चैत विशाख के रौदा बहुत मतोना छे भैया खमसा। जाइ छै ठूठी पाखड़ हो। हाँ, सब बराती परेशान भए गेले और साथ के साथ चाचा जी भी परेशान छे। जी किया ने भाईजी? ऐ ठूठी गाछ। सब बराती का नाश्ता पानी यही आराम करे ला कुछ। सब बराती के ठूठी गाछ के वृक्ष के निकट आराम करबा और ऐठिन से कतऽ जेबे मालूम छो? नहीं। आज सती के पतिव्रता धर्म के जचना जाचे ले जीवे भैया खमसा। जे सती 12 बरस से नियम क्या लेलकै, जब तक अपना पति के अपना हाथ से एक मुट्ठी भोजन नहीं करेबे, एक लोटा जल नहीं पिलेबे, तब तक कोई परपुरुष के एक मुट्ठी भोजन एक लोटा जल नहीं देवे भैया खमसा। चूंकि सती 12 बरस से नियम क्या लेलकै, अचरा के बंधन गेठरी बन लेलकै, ओमे मोकरा जल समा गेलै भैया खमसा। एहिठिन से जा रहल छियो। सती के पतिव्रता धर्म के जचना जाचे ले ब्राह्मण के रूप धारण कह के। बस कानून के खिलाफ, एकदम कानून के खिलाफ एकदम और जा रहा छक तू। से क्या रे? अभी तक ककरो जान हो आधा रास्ता में बराती करे के अब दूल्हा चल जाए छे कन्या के भेंट करे। भैया खमसा आज सती 12 बरस से प्रतिज्ञा क्या ने छे भैया खमसा। भए गेलै कन्या के बड़े नहीं करिए, कन्या के बड़े करबक। ये हो बाबू। अरे हमरा मन करे मुंह रगड़ के मर जाए। से क्या रे भैया खमसा? सती के पतिव्रता धर्म के जचना। हमें भाई छियै तू हमरा एक थप्पड़ मारि ले, लेकिन वाजिब बात बोले ले हम छोड़बो नहीं। से की भेलो? तू जे जाइ छक भौजी के 12 बरस लेकिन तोहर कनिया अचरा बांधने छै। हाँ हाँ भैया खमसा। ओकरा जल लगा देलकै। हाँ भैया खमसा। कोई पर पुरुष के पानी नहीं दै छै। नहीं। ककरो से बात नहीं करै छै। कभी नहीं। आइ काल्हि जे लोग 1.5 महीना जाइ छै मंडी पंजाब, ओ ओकरा कनिया के की बीतै छै से हमे जानै छी। की बता दे रे? एतेटा के बड़का मोबाइल लऽ के दूल्हा ओने जरै छै तऽ जरै छै, आ कनिया भरि दिन ओहि कोनटा में बैठ के। अरे पागल रे। के छियै? संजय बाबू। ए! संजय नुनू के? बबलू बाबू। एबै वही ठी धान के आरि नहि छै बड़का जेठी बोरिंग छै वही ठी हम बैठब। कनिया के बड़ाई नहि करही, कहि दै छियौ। ओ अरे ई बड़ाई भए गेलै भैया खमसा। ए, हमरा तरफ कोइ नहि बोलि सकै छै, हम अपने बुझि से जड़ल छियै। जेकर कनिया 12 बरस से आँचर खुट बान्हि लेलकै, ओ आँचरा में मकड़ा जाल लगा देलकै, कोई पर पुरुष के पानी नहीं दै छै, ककरे से बात नहीं करै छै, तऽ मकड़ा केना ककरा बान्हल में जाके घुस के आँचरा में मकड़ा जाल लगा देलकै। भैया खमसा आदि सती के पतिव्रता धर्म के जचना जांचे ले जाइ छियो, आदि ओते से लौटबो तो बता देबो कि सती पतिव्रता छै या नहीं छै। ओ जांच के घुरबहक तऽ। हाँ हाँ भैया खमसा, चूंकि आय माता कमला कहलकै कि बेटा 12 बरस से तोर सती आचर खुट बांधने छ बेटा, आचर खुट के बंधन खुला के सती के हाथ से भोजन करी है बेटा। तोरा कल का माता कमला। हाँ हाँ भैया खमसा। ठीक। अच्छा ढंग से सब। अरे भाईजी छियक मालिक छियक, तू जे कहक से तऽ मानिए लेबऽ। ठीक छै, हम सब बराती के एठी पहरा जगबै छियै, ककरे कन्हे जाय लए नहि देबै। हाँ हाँ भैया खमसा, चूंकि राज बखरी की रास्ता बहुत कठिनाई की रास्ता छै भैया खमसा। लेकिन भाईजी हमरो अभिलाषा रहे एतऽ से जेबै भाईजी के संग, भौजी के गोर लागबै, बड़ भौजाइ माय के तुल होइ छै, हमरा आशीर्वाद देतै, पैसा देतै, मेला ठेला देखै लए, लेकिन तू तऽ हमरा छोड़ि के जाइ छह। हाँ हाँ भैया, एहि खातिर की सब बराती के पहरदारी करी है। भौजी के हमर सती गोर लागि लियौ। पागल के फैक्ट्री रे, हम गोर लागबा? तब के गोर लागतै? केहन पागल छी रे? हाँ बोल। भौजी के कहियो की? हाँ बोल, की कहबो? हमरो ना कहियो की जे ओ छोड़ा आबै रहे। अच्छा। ओ छोड़ा रहि गेलै बराती लग। हाँ। ओ छोड़ा आबै रहे, तकर बाद की कहबो? ओ समझ गेलियै भैया खमसा, तोर शादी अवश्य कह देबो। बनमनखी के साइड में जे भोटिया दमगड़ा छै वही ठिना तोर शादी अवश्य कह देबो। किया जानकी नगर दिस नहि छै लड़की? अरे हम बाजबे नहि करबो। अरे की भेलो तोरा? इमर सुन। 4 दिन कहलक हम बियाह कए देबो, बियाह कए देबो, हम मरि जेबै तब बियाह करबो। ओ एगो बात तोरा कान खोलि के सुनि लह। हाँ बोल, की कहने छौ? अबरी जे कि हमर बियाह नहि कैलह, हाँ छठि के लगैर कोनो छौड़ाक संग नहि हम उड़ेर गेलियो तऽ। अरे पागल, तू मर्द न छी रे? हमे मरद छियै। के छियै मरद? तू नहीं छी मर्द। हमरा तो गाम में लोग मैले महिला कहै छै। अरे पागल। अच्छा तो सुन, अच्छा ढंग से संप्राति के पहरा जगई है। जा भौजी के हमरो समाचार छै, जा भौजी के कहि दियौ। चलो आज के राती हीना माने रे दुलारा रे देखबै रईने आवत सब कातियान देखवासियो राजा ते बखारी यामिन। आहा माता कमला आय ब्रह्मण के रूप धारण क्या के सती के पति वार्ता धर्म अवश्य जचना जाचबे कि सती पति वार्ता छे कि नहीं माता। परदेसिया सती के धरा मुआहुर सनया मेरा अजाने रे करबिया चाला लई रईनी आजू दिना चाला लईया परदेसिया अपन ससुराल। हेलो, आइए इस पाठ पे खुश होकर आप है नाम के दौर में संजय मंडल, ओम प्रकाश मंडल, प्रमोद मंडल, जिन्होंने तमाम कलाकारों को खुश होकर 501 रुपया से नवाजे हैं। नवाजने के लिए हमारे पार्टी की ओर से लाख लाख धन्यवाद। संजय बाबू, संजय बाबू, 3-4 ठो लड़का चाय नहीं दिया है, चाय भिजवा दीजिए। हेलो, हाँ भैया देखो, हमार घर पड़ी छे राज बखड़ी, पिताजी के नाम छे दुखनी मालिया, भैया के नाम छे मानिक चंद, माता के नाम छे बोहरा मर रहे, भौजी के नाम छे भौजी सोनमतिया। हाँ भैया हमरे नाम पड़े छे धानी अमरोटिया। एक बचपन में हमर शादी भेल। हमर माय सोजन लाख बराती के मार के खा गेल। जितना बराती के चीर अबरन रहे सबके सुजनी तोशक तकिया बनेलक भैया। और जितना बराती की लाठी ठेंगा रहे सबके चूल्ही की जलावन। आ भैया आई तोरा सबके अपन दुख के हाल बताबै छियै। आप लोग शांति बनाइए, कुछ नहीं हुआ है। हेलो हेलो, कृपया शांति बनाइए। माता बहनों से निवेदन है, जो जहां है वहीं रहें, कोई हल्ला गुल्ला नहीं होगा। इसलिए आप लोग अपने अपने स्थान को ग्रहण करें। उधर जो हो रहा है होने दीजिए, आप लोग अपने अपने स्थान को ग्रहण करें। अपन दुख के हाल सुनाबै छियै। आगे सुने सुने मैया गे सुन ले, दिल धर्म के बतिया कहियो एको बात नहीं छपा रख छियै। आगे सुने सुने मैया गे सुन ले, दिल धर्म की बतिया कहियो एको बात नहीं छपा रख छियै। आगे समीकरण हम की की न कलियै, गंगा में एक टंका दलियै, एकादशी हेरी पास कलियै। आगे सुने सुने मैया के सुन ले, दिल धर्म की बतिया कहियो एको बात नहीं छपा रख छियै। आगे समीकरण हम की की न कलियै, सिक्की के डाली कपार पर लेलियै, कमला माय के पूजा करलियै, एकादशी हरि पास कलियै, द्वादशी हम मामी जी। हाँ दीदी, आई कते सामी सामी कही के अपन प्राण तेजबे देवी। ही राज बखड़ी में सोर समाज अरुसीन पड़ोसीन सब उल्हन दै छै देवी। से नहि तऽ देखै छियै आइ नहि भौजी के ठिकान देखै छियै। आन दिना सवेरे उठे रहे, सबसे पहले भौजी हमरे जगाबै रहे, लेकिन आइ नहि भौजी के पता देखै छियै आ नहि भैया के। से नहि तऽ एक बेर आवाज लगाबै छियै से भौजी छै कतऽ? भौजी छियै ये, ये भौजी आगे में लागे चाहिए लाटे में तऽ नहि छै भौजी घुसल। आहे जलदी से अबिया है भौजी, ननदी लगी हिचने। हबयाई बेन करियन हे सो होदरी। आए भौजी। आगे मैया आबै छै। आज भौजी नहि एलै अखन तऽ सब बात हम भैया के बता देबै। जल्दी से आबी है हमारो नची ही कने। अरे आज के रदीना महेबा। ए ए ए ए, खेलिया खेल कर बिया में दे, खेलिया खेल कर। हैं? की इंसल्ट कर रही हमर यहाँ? ए ये ये भौजी। कतिला शरम मुंह में नहीं लागे छौ? हैं? भौजी हमरा तऽ शरम नहिए आबै छै। सब खेल खेललहुँ, हुरदुम नहीं खेललहुँ। से तऽ हमहूँ जानै छियै भौजी, कोन खेल खेललियै यहाँ। 24 घंटा हमरा देख के देह जरते रहै छै धोचकट्टी के समंग बिहनी के। भौजी ने बो हम सब कुछ यहाँ के देखलियै अभी तुरंत। की देखलियै? कह दे। हाँ। भौजी अखन जे हम ई ने देखे रहियै मनिहारा दिशा। अच्छा। यहाँ के जे गरजलियै हाँ। तऽ जानै छी यहाँ कने से निकललियै? कने से? हे ने पीछा से सुनियो ने। हाँ। और एक गोटिन के देखलियै यऽ। केकरा? कह दे। हाँ। ओहो लगे में छै भौजी, जानि लिअ ई बात के। बज्जर खसा नहीं ने हमें ककरो कन जेबै, ककरो कोनो छौड़ा मुनसा से गप करबै तबे ने हमरा ई कहतै कुछो। अच्छा, अभी जे संजय बाबू एक गली से बगल धान के यार धैने जा रहे। हाँ। बोलू यहाँ कते रहिए? अही पता हमरा मन है भोरे भोर हम क्रिया खा ली। अच्छा रुकू, ए यौ संजय बाबू छियै यौ? कने अखनिए तऽ तुरंत देखलियै एकरा। हाँ पीछा में छियै, पीछा में बारिश। अच्छा। बारिश। अच्छा ओहि बात के छोड़ू। हाँ। आ याजा बाबू की करे रहे? बाड़ी में बैठल। अजय। हाँ यौ। ओ अजय डीलर जे छै। हाँ यौ डीलर यौ। बज्जर खस, हे भगवान, हे भगवान, हे भगवान, हमरा लए मौत कतौ ने लिखल छै। आँय? वएह अजया बजर खसौना कोन हमे जेबै पछुए? आँय? सुनू केना केना भन अहाँ तऽ खुद जानै छियै। की कहूँ, आइ लगभग एहि घरमे हमरा शादी भेनाइ भेलैए पचका पाँच, पाँच दूनी आ 20 दूना 40 साल भेलै एहि घरमे हमरा शादी भए के लाबलकै। लेकिन वएह मरुआ के रोटी पोठी के चटनी, मरुआ के रोटी आ पोठी के चटनी खाइत खाइत दिन जाइ छै। 12 दिन भेल यऽ हमरा बच्चा भेल यऽ, बेटा पहिले पहिले। आँय? हाँ सुनबै तब ने बजर खसौना ने तऽ वएह जे छै ने। हाँ। अयलै ओ अजय डीलर घुमै लए। अच्छा। तऽ ओकरा कहलियै यौ नुनू तऽ ओ कहै छै की कहै छियै भाभी, हमरा से लगभग जे छै ने 15-20 साल के छोट छै अजैया, दियर लागतै। अच्छा, 20 साल के छोट यऽ। हँ, तऽ कहलियै यौ नुनू, हे यौ, हमरा तऽ बेदरा भेल यऽ नया, अहाँ जानते छियै, हमरा 10 किलो नहि यऽ अरबा चाउर, तऽ अरबा चाउरके खुद्दियो दए दियौ। अच्छा भौजी। हँ। डीलर साहब यहाँ लुगा आयल रहे कि यहाँ गेल रहियै ओकरा कोना? नहि, हमे नहि गेलियै, सुनबै तब ने। तब बाजार के, लेकिन जे कहियो दै, ओ अजैया जे डीलर छै बाजार खसौना, ओकरा दिल में बदनेती छै। ओ कहै छै भौजी साँझ कहियो, हम कहलियै फट भागलखिन। कहलकै की की जे हमे डर से कहलियै साँझ के नहि जेबै, हम सवेरे गेलियै आ जानि ओकरा डरिया पर जाइ छियै। ओकर कनिया ओने से निकललै। अच्छा, डीलर साहब। डीलर साहब के कनिया। आब हमरा जे देखलकै ओ डरिया पर, तऽ ओकर एकर कनिया के हेते हेते के काँट भए गेलै जे ई मौगी कतऽ एलै यऽ, ई मौगी के की छै हमरा मनसा से जे पीछा करने एलै यऽ, बुझलियै? अच्छा। ओहो बजर खसौना नहिए देलकै, खुदी घुरि के चलि एलियै, बुझलियै? हाँ। तकर बाद जे छै यहाँ जे कहै छियै एहि डराबो, एहि डराबो, एहि डराबो, एहि डरा। देखियौ, अहाँ खुद जानै छियै जे नुनू के 14टा भए गेलै यऽ। अच्छा, नुनू के 14टा नुनू भेलै यऽ। की कहूँ, छौड़ा के एहन 14टा भए गेलै यऽ ने, सुखा के सुंगठी भए गेलै। तऽ वएह जे छौड़ा के 14टा भेलै भोटिया पर, हे देखियौ साड़ी में पिचैक पिचैक भरलकै, हे देखियौ, आ भोटिया में छेड़ छेड़ भरलकै यऽ। अच्छा। वएह गेलियै रह नहर पर खींचै लए, नहर पर खींच के आ भोटिया के हे देखियौ लारि देलियै हे बैठिन। आ यहाँ कहै छियै ओए डरा, ओए डरा, ओए की करे जाम हम ककरो डरा। अच्छा भौजी, ई हमरा से गलती भेलै, एते बात हम नहीं जाने रहियै भौजी। आपने बतैलिए तभी हम जानलिए। 24 घंटा तू हमरा लागल रह छक दुश्मन जकाँ, बुझलह? नहीं भौजी। दुनिया संसार में ककरो ननद नहीं करे। उ बात नहीं छियै भौजी, बात के मानियो ने भौजी। एकटा बजाने छियै की? आई अपना बधाल पर काफी मछली गिरे छै भौजी। हेलो, और ये इस भाभी और ननन के रोल पर खुश होकर आप है नाम के दौर में घूटर मंडल हीरापट्टी और आप है अनारचंद सरदार। घूटर मंडल और अनारचंद सरदार का पुत्र अमित कुमार और अभिनंदन दोनों मिलकर संदार 1 से 1 रुपया से हमारे तमाम कलाकारों को नवाजे हैं। नवाजने के लिए हमारे पार्टी की ओर से लाख लाख धन्यवाद। भौजी। हाँ दा। कल के और गेंदा गुस्सा वाला मेजबान, आप स्टेज के पीछे आए। आई तोरा बधाल पर काफी मछली गिरे छो। अच्छा। आ माई आबि रहल छो, कल को खाना तुरंत बना कर रेडी करके राखे ले। आगे मैं जल्दी से चलू, जल्दी से चलू, नहीं तो एक ढाकी गाड़ देते। ठीक छै भौजी। चलू जल्दी। एही खातिर यहाँ के हम बोलाबै रही। ठीक है, चलू दा, जल्दी से चलू। आहे चलो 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 ये भौजी अपनी महल में, अब चलो तेन करू ये सोनमा भाऊजी। चला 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 ननदिया अपनी है महलबा, चला बेजकारा एहे दुलरी। भौजिया मेरा बरल ने अजू दिन चलो हो ने भौजी सोन मतिया अपना महलिया ने। नंदिया बचुमी ने आज दिन जुमला ने ननदिया अपनी महलिया में। अजू के दिन हई भौजी मन ही के, आजू दिन मतिया ने भौजी सोन मतिया मन ही रहतै। नंदिया बचुमी ने आज दिन जुमला ने ननदिया अपनी महलिया में। और ये इस भाभी ननन के पाठ पे खुश होकर आप है अनारचंद सरदार, आप है अनारचंद सरदार, जिन्होंने संदार 11 रुपया से हमारे कलाकारों को नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत शुक्रिया। और हमारे पार्टी की ओर से लाख लाख धन्यवाद। आइए चलते हैं और देखते हैं अगला सीन। आय बुढ़िया के दूल्हा कलम आज वो दिन hello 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 hello. जो दोस्तों, जब तक में हमारे सीन बन जाते हैं, एक लेते हैं प्यारे सर।